आखिर तुम्हें आना है, जरा देर लगेगी। बजरंग। राम राम चाचा। राम राम। इब देर कोनी लागण दूं बेटा। चाचा, मैं तो गाणा गाऊं था। तो मैं समझ गया था। कित्थै तेरा बाबू? नहाया है वो। तैयार हो लिया ना? हाँ, तैयार है। बस ठीक है, तो आज जो है ना, तेरा गंडा बांध आवांगे। ठीक सै चाचा। ठीक सै ना? ठीक सै। भाई, किसे और नै दिखाणा चाहवै तो दिखा ले, काल नै कोई उलाहणा ना दे। क्यों जल्दबाजी क्यों करा थी? छोरी अपणै पसंद आ गई, इब किस तै दिखाणा है? देखो जी, और तो किस तै के दिखाणा हो है। जब छोरे नै छोरी दिखाते हो तो दिखा दो, हमनै कोई एतराज कोन्या। आजकल तो यो रिवाज चाल रहा है। चाल रहा होगा जी, म्हारे बाळक म्हारे तै बाहर कोनी, जो मन्नै फैसला कर दिया वो सारे मानेंगे। चलो जी, बात आपकी मर्जी सै। मर्जी के होती जी, और ना बेटी। आज तो म्हारी होगी मधु। ले, मैं दूं। अरे भाई, सैं मेरे पे इतने तो। ले बेटा, ले। खुश रहो, भगवान खुश राखे, सदा सुहागण रहो। आज तो अपणी ट्रक आली यारी रिश्तेदारी बदल गई सै। हाँ भाई, सही बात सै। मन्नै तेरे ताईं बहुत रोटी बणा बणा खुआई सै। इब तू छोरी आला है, मैं छोरा आला सूं। इब तेरे हाथ की बणोड़ी खाया करूंगा। बहुत सेवा करी तेरी। ठीक सै भाई राजबीर, इब तो मन्नै बनाणी ए पड़ेंगी। क्यों, तेरा नाता बड्डा हो गया। तो एक काम कर, सूट ओढ़ के सो जा। आज इन्हें मैं अपने हाथ तै रोटी खुआऊंगा। अरे ना ना भाई, मैं तो मजाक कर रहा था। हाँ, चौधरी नै न्यू कह दिए, खांड आच्छी भे दे, तन्नै बेरा मैं खांड का लाड़ा सूं। बना ले के मैं। कोई बात नहीं, बनाऊंगी। होका भर ले संदीप। ल्याऊं बाबा। हेलो। हाँ माँ। ठीक सै बेटी? ठीक हूँ, थम बताओ। ठीक सां बेबे हम भी। एक खुशखबरी दूं के तन्नै? खुशखबरी? के? बजरंग का रिश्ता पक्का करया तेरा बाबू। रिश्ता पक्का करया? और? के बात, हम के मर गए थे जो म्हारे आगे जिक्रा भी कोनी करया? बेबे तन्नै बेरा सै, मेरी क्यों मंडासाळ चालण दे है, आपे आप जाके करया पक्का। वो ना चालण दे किसे की, अर थमनै तो हम कतिए पराए कर दिए, जो म्हारे तै बताई भी कोनी। एक तो छोरी है थारे। बेबे सारी मन्नै उलाहणा दे ल्यो, तेरे बाप नै के मना कहियो। तो हम तो ब्याह में आण की भी टाल कर द्यांगे। एक काम करियो, ब्याह भी कर लियो थमे। बेटी, न्यू ना करया करैं सैं, ब्याह में तो आणा ही पड़ेगा। वो तो बेहुदा हो रहा है, सारे उसके गेले पागल होगे। क्यों आणा पड़ेगा ब्याह में? जरूरी तो इब भी थे, थम टीका करयाए, इब नणंद कोनी चाहिए थी। ए टीका ना करके आए, वो पक्का करके आया है एक बे। मन्नै सारा बेरा है, इब मन्नै घणी बहकावै ना तू। अर मैं तो इतने सपने ले रही थी उसके ब्याह के, अक उसकी छोरी देखूंगी तो मैं देखूंगी। मेरे तो सारे सपन्यां पे थमनै पाणी ए फेर दिया। मैं ना आऊंगी थारे, धर दे फोन। ए सुण तो ले सविता। हेलो, हेलो, इस बुढ़ंगड़ नै मेरे तै सुणवाण की आदत पड़ रही है। छोरी होगी नाराज, इब ब्याह में भी ना बड़ेगी वा तो। देखिए। ले भाई, सुथरा काम हो गया है। एक नंबर के माणस मिल गए। देख ले, अर बाळक कितना सुथरा सै। हाँ। हैं? जमा जोड़ी मिला है बजरंग की अर मधु की तो। अरे जद्दे तो मैंने सोची थी या बात, म्हां बाळकां जोड़ मिला है बढ़िया, और बढ़िया इंसान सै, कोई दिक्कत कोनी। भाभी राम राम। हो रही है तेरी राम राम, करवाया होगा म्हारा ढूंढ का नाश, तन्नै तो यो ही काम सै। ए भाभी, किसी बात करे सै? थारी सात पीढ़ी की नीम धर दी अर बिना गूठी थारा रिश्ता करवा दिया। तू मन्नै नू कह अक नाश करवा दिया। नाश तो करवा ए दिया तन्नै। गए तो छोरी देखण थे थमे, अर उड़ै जाके पक्का कर आए। मेरे बेटी जमाई जा रे, क्यों करके आया तू पक्का? फिर के हो गया? सुथरे बाळक थे, रो गया मैं। हाँ, तू ए सै एक परखू, परखे छोरी नै किसी सै, और मर गए थे सारे। ए भाभी, देखे तो बहुत बढ़िया आदमी सै, इतना बुरा घाल के पूरा लोटा घी के गेर दिया। मन्नै बेरा तेरा, तू तो न्यूए लाल गेरदा हांड्या करे है, डेगी नीत आला। तन्नै तो जड़ै दिखी तो परे तै उड़ै गवाई सारी रात। देख चल तू, चल जड़ तै जा। भाई, ले पकड़, ठीक सै। सवाद ला। फिर इसती क्या धक्का हुआ है? सुथरा ए काम करा इसने तो। यो तो सै बेगन की जड़ असली। नाटी थी ना मैं तन्नै, छोरी नै देख देख के आइए, पक्का ना करके आइए। मैं तो जबान कर ली। हो रही सै जबान, इब तो यो रिश्ता मैं मरी भी ना करण दूं। जड़ै मेरे बेटी जमाई करेंगे ना, उड़ै ब्याह करूंगी मेरे बेटे का। तू किसी बात करण लाग रही है? इब तो हम सिर पुचकार आए। कौन सा पाड़ फोड़या है फिर तू? बिना बुझे पुचकारेगा तो पुचकारे जा, चाहे 20 पुचकारे आ। तो बेटी जमाई गोद में चले जांगे? क्यों चले जांगे? जब वो छोरी देखी ए नी मेरी छोरी ने, मैं ना ल्याऊं इस घर की बहू बना के। या तो किमे ना बात हुई। हाँ, तेरी ए चालै है फिर। के जवाब दूंगा मैं अगले ने? कोई जरूरत कोनी। तू मेरी असल औलाद सै ना, जड़ै मन्नै रिश्ता करया है, तेरा ब्याह उड़ै होगा, या रांड न्यूए भोंकी जागी। के बात रे, मन्नै पेट में कोनी राख्या था 9 महीने तू, जाम नी राख्या मन्नै, अक इसे इसकी मानेगा? हाँ, जवाब तू दिए अगले ने। दे राख्या जवाब, उड़ै ब्याह कोनी हो मेरा छोरा का। इसका मतलब मेरी जबान का कोई महत्व ए कोनी? कोनी। मेरी औलाद खातर तो जमा ए कोनी। के बात बाबू, कती ए शर्म बेच खाई के थमने? अक भूल गए थे थारे एक छोरी भी है। तो मन्नै जुल्म कर दिया के बेटी? जुल्म ए कर दिया, म्हारे आगे जिक्रा भी ना करया थमने। मैं देखण गया था, पसंद आगी, रो के आया। हाँ, फिर तो तू ए रहेगा इस घर में, म्हारे सबके घेटी में गूठा दे दे। तो बेटी तन्नै छोरी कोन देखी है, देख लेगी ना, दो घड़ी देखती रह जाएगी। हमने देखनी ए कोनी छोरी, जब यो रिश्ता ही नहीं करना तो के देखना उसका? नाट जाइए अगले ने, हम कोनी करां यो ब्याह। नाट जाऊंगा, मैं तो मरया मान लिया थमने। तू जिंदा कद था? नाट जाएगा नी बाबू, नाटनी पड़ेगी। अर जे यो ब्याह करेगा ना तो एकला चला जाइए, म्हारे में तो ना जा कोई। ए बावली हो रही है के तू, बड़ेगी किस काड़ै? करेगा यो ब्याह, इसकी थोड़ी चालैगी अड़ै। हाँ, मेरी तो चालै कोनी इस घर में, मैं किमे कोन थारे खातर। तूने जवाब दे दिया अगले ने, साफ नाट जाऊं ने, कोनी करण दूं मैं यो रिश्ता। चल रे। नाट जाऊंगा, कह दूंगा मेरी घर ने कोन चालदी। हाँ, कोनी चालदी, नाट जाइए अगले ने, आ जाए। देखूं इसने ब्याह कर लेणी है ने। मैं तो थमने मरया ए मान लिया। ना, ठीक सै, कोई बात कोनी जी। ना, ना। सुणै के? सुणै है? हाँ, के कहो थे? वो राजबीर का फोन आया था, अगले रिश्ते नाट गए। रिश्ते ने नाट गए? मजाक सै किमे? न्यू किस तरह नाट गया बाबू? यो जादूगर का खेल कोनी, एक भाई आड़ै एक बोर्ड है, वो हमारी बेइज्जती होगी और मेरी बाहण की। बेटा, किमे बड़ी बात थोड़ी सै यार, अगला का समझ में ना आया तो नाट दी, इब बिगड़्या के है? बिगड़्या क्या कोनी, छोरी का सिर पुचकार के। एक बात बताऊं बाबू, बातचीत होली तो टाला जा रहा है, पुचकार के जा रहे हैं। लोग भी न्यू कहेंगे छोरी में कमी थी जब नाटे हैं। भाई, तो तू थोड़ा आराम तै बोल ले ना, बाबू के सामने क्यां तै हो रहा है? आराम तै नहीं बोलूं बेबे, वहां के तुर्रा बांध बांध की उनकी नहीं चालै थी, लुगाइयां ले आवां रे, वह पसंद कर जांदे। जब तो भी खांड भेज दिए, इब यारी दोस्ती कोनी, नाता दूसरा हो गया अपना। तेरा तो पड़े रहा है 200-200 रुपया में सुल्फा पीण का मारा, अरे ट्रक ड्राइवर था वो। बात तो ठीक ए कहण लाग रहा है, वो भूंडा बेशक लागो, छोटा जरूर सै, फेर बात हक की कहवै है यो। तो माँ, मेरे बापू के सिर पे क्यां तै चढ़ै, तू भी समझण की कोशिश करे। इब कोई हल लिकड़ेगा इस चीज का? तो बेइज्जती कोनी होगी के पूरे गांव में न्यू हो रही है, अक उंडू की छोरी का रिश्ता कर दिया, अर टूटा क्यां तै है, छोरी में कमी लिकड़ै सै। ब्याह की टाल तो बावली फेरे पे भी हो जाया करे। ये तो न्यू सोचूं ना पहले ही नाट दी, और जगह देख लेंगे, और किते कर देंगे रिश्ता छोरी का। के कर देंगे? अरे उनतै तो बूझ ले, क्यां खातर टाला करी है? अरे तेरे समझ में ना आंदी के? इब लड़ाई करण लाग जाऊं गैल। चल। ठीक सै, बैठ जाओ थम। हेलो। हेलो। राम राम जी। राम राम तो ले रखी है पंडित जी, यो के करया आपने? जी, बालक बुलका का इसा ए काम सै, अर इन्ने की चाल आजकल। उस टाइम तो आप नू कहो थे, अक मेरे तो ऊपर तै होके मेरे बालक जावैं कोन्या, इतने बड़े बड़े वादे करो थे, के हो गया इब? बस जी, सारे एक हो गए, कोनी चाल रिश्ता अपना आगे। कमाल करो आप तो, घर के मर्द माणस सो के लुगाई जो आपकी चालती कोन्या। नू के बोलण लाग रहे हो? तू खुद नू ए कहण लाग रहा है अक मेरी घर ने चालती कोन्या, तो इसे आदमी का जीण का के फायदा? एक काम करे, गोली खाकर मर जा। मैं तो मर ए रहा हूँ जी, घर ने चालती ही नहीं मेरी। तेरी छोरी गैल इसा होए ना, तने बेरा पाट जाए, अक म्हारे ऊपर के बीतण लाग रही सै। कोनी मानदे जी। अर एक बात और सुण ले, आगे किसे घर नै रिश्ता करण जा ना, तो तुर्रा बांध के मत जाइए, अपणी लुगाई की चुन्नी ओढ़ के जाइए। लुगाई सै तू लुगाई। धर दे फोन नै। नुगरा माणस आंख बदल जा, समझदार की मर हो सै। हनुमान भाई, न्यू टाल होया करै के? रिश्ता पक्का कर आए, इब कितनी बेइज्जती हो रही है, तन्नै बेरा है? फेर हो री सै तो, बूझ के गया था किसे नै? मन्नै तेरे तै उस दिन भी कही थी अर आज भी कहूँ हूँ, एक तलाक तै यो रिश्ता हो कोनी। भाभी, मन्नै कही थी भाई ताईं, मखा किसे और नै दिखाणा तो दिखा ले, जब तो यो चौधरी बण गया। हाँ, बांधै है तुर्रा अर भाज ले है जी करै जब ए। तेरे नाट्यां तै काम कोनी चालै। अगले नै मैं बहुत आच्छी ढाळ जाणू हूँ, कसाई आदमी सै, तेरी घीस बांध देगा। जेळ में बा पिटोगे तीनूं, बाप भी, बेटा भी, तू भी। हम कोनी करां, देख लेंगे उसनै, किसा क बड़ा गुंडा सै वो, उस बरगे 36 हांडैं सैं। हमनै खेलणी मेलणी मतां देखी है, हाडफोड़ खसरा कोनी देख्या है। उननै एक आदमी मरवा दिया था, आज ताईं भेद कोनी लाग्या किसनै मार्या सै वो। अर थारा तो एक छोरा सै, 19-21 होगी ना, क्यां में बड़ोगे? भाभी, छोरी में कोई कमी कोनी, अर आच्छे गेली आच्छे हैं अर बुरे गेली बुरे हैं, बहुत बढ़िया आदमी सै। अर किमे कमी लागी भाई छोरी में तन्नै? खानदान में कोई कमी दिखी के? तेरा छोरा सै के, एक कलर की तो लग रहा है, सारी बातां में इक्की सै, पढ़ी लिखी सुथरी, कोई कमी काढो ना मैं, जिब टाल करो, फिर तो हम भी थारे गेली हो जावांगे। राजेश, रुक जा भाई। भाभी, एक बार जाके देख ले, तेरा मन मानै तो कर लिए रिश्ता। फूल बरगी छोरी सै, कोई कमी कोनी उस घर में। फिर देवर, मैं तो किमे कोना कहंदी, मेरी छोरी कै भी तो पसंद कोनी वा, वा नाटै सै। तो भाभी, एक काम कर नै, छोरी नै ले चाल अर बटेऊ नै ले चाल, अर चाहे छोरे नै ले चाल गेली, उनका कोई एतराज कोनी। छोरी बटेऊ तै बात कोनी करदे, कोनी जावैं वो। कोई बात ना भाभी, वो पाछै देख आवैंगे, तू तो चाल एक बार गेली। ठीक सै तो काल चालांगे, आज तो टाइम कोनी ना। ठीक सै राजेश भाई। ठीक सै। मैं चाय बणा ल्याऊँ, ले थारे खातर। कोई बात कोना जी, हम नाराज कोना, मन मुटाव तो हो जाया करै। जै सुथरी ढाळा यो काम बणै है, तो हमनै के दिक्कत सै? कोई बात ना भाई, भाभी एक बार छोरी नै देख ले। बुला दो एक बार। छोरी नै तो बुला द्यांगे जी, देख लियो, कदे जिद की ढाळ फेर नाट जाओ, इब सिर पै हाथ धर कै फेर न्यू कह द्यो अक रिश्ता ना कर दे, वा बात बर्दाश्त ना होगी बार बार म्हारे पै। किमे बात कोनी जी, हम आ रहे हैं, ये आ रहे हैं, सोच समझ के आ रहे हैं, इसा काम कोनी हो। बिल्डर तै साचला लाग गए सै, सात पीढ़ियां की नींव धरी जा सै राजेश। या तो है। कोई बात ना जी, बुला लो फिर छोरी नै। मधु, मधु ए, आइए बेटा। या सै जी छोरी, देख भाळ ल्यो अच्छी ढाळा। किमे पूछणा हो तो पूछ लियो। ठोक बजा के पूछ लियो इब्बे। देख ले भाभी। क्या पढ़ रही है बेटी? बीकॉम कर ली जी। मेरे तो कोनी समझ में आंदी बेटी या, थोड़ी दाऊं बता। 14 पास कर ली। राजवीर, छोरी तो ठीक सै, फिर वो मेरे आली छोरी आली दिक्कत आवै। एक बार आप उरा नै आओ, आओ एक बार। हाँ। न्यू बता, छोरी सुथरी है? हाँ, सुथरी है। घर में किसी की कमी कोनी लागी ना? ना। इसी छोरी बार बार कोनी मिल्या करै। अर तेरी छोरी आकी है, मान जाए के बुरा पाछै। धर दे हाथ सिर पे। फिर मैं न्यू सोचूं, कदे ब्याह में भी ना आवै बा। मैं सूं ना बीच में, तू इतनी की फिक्र ना करै, आजा। ठीक सै तो। हाँ जी, के सलाह बणाई? भाभी, के विचार सै? विचार तो किमे कोनी, जब थम सारे कहो हो तो ठीक सै छोरी, पुचकार जांगी। ले फिर। नेक काम में देर किसी भाभी? हाँ, वो ही तो, ले पीसे दे दे मन्नै। कितने हैं? 1100। ले बेटी, आज तो म्हारे घर की बहू होगी तू। मालिक सुख शांति रख। बैठ जा बेटी तू एक मिनट। ले भाई, ताम मेरा दोबारा दोबारा लुवाओगे। ये तो लवाने पड़ेंगे। और के? खुश रहो बेटा। नाते भी तो डबल बन गए जी। जल्दी तो। कोई बात ना जी। कोई बात नहीं, लिया चाह पानी। मजाक की बात सै जी घर में। चाह पानी तो पिवाएंगे, काम ए चाह पानी आला हो गया। आ जाओ जी, अंदर आ जाओ आप। बैठो। चलो, ठीक सै, कर लो बात, हम आऊँ। हेलो। हेलो। हाँ जी, कौन? जी, मधु बोलूँ थी। मधु? मानेरू तै। जिसके गैल आपका रिश्ता पक्का होया है। ठीक है, नंबर कित तै लिया आपने? जी, नंबर आपकी माँ ने दिया था यो, बोली अगर कुछ बात करनी है तो इसे नंबर पर कर लियो फोन। ठीक। हाँ। यो काम तो आपने बढ़िया करया है। और बताओ, ठीक हो ने? हाँ, मैं तो ठीक हूँ। थाम? मैं भी ठीक हूँ। चलो, ठीक ए रहना चाहिए। यो नंबर आपका ही है? हाँ जी, मेरा ही नंबर है। अच्छा, व्हाट्सएप चलाया करो के? जी, चलाऊँ हूँ। एक बार वीडियो कॉल कर ल्यो के? थोड़ी देर में मैं ही कर लूँगी जी, मैं थोड़ा काम का लाग रही थी। ठीक सै, तो बाट देखूंगा। ठीक है। ओके। दिल दीवाना पागल मेरा हो गया। घाल दिया के पानी? ला नहा ल्यूँ। हाँ, घाल दिया पानी तो। मेरी बात सुनो। आज तो मन्ने सारी रात नींद ना आई। क्यां तै? तबीयत ठीक सै तेरी? न्यू तो ठीक सूं, मेरा किम्मे ना हो रहा। या मधु फोन पर लाग रही थी सारी रात, उस तै बतलावै थी। फिर के बात होगी? दोनों का रिश्ता हो रहा है, थोड़ी बहुत देर बतला लिए भी होंगे। तो थोड़ी बहुत देर बतलाया करें, न्यू थोड़ी ना सारी रात लागी रहवे। मन्ने तो किम्मे अच्छा सा ना लागता। तू मन्ने एक बात बता, जब ताईं एक दूसरे तै ना बतला लेंगे, जब ताईं एक दूसरे ने के समझ पावेंगे ये? अपने आला जमाना और था, इब नया जमाना चल रहा है, अर नए जमाने के चालना चाहिए आदमी ने। ठीक सै स्याणा, मेरा तो काम था बताण का, मन्ने बता दी, ना तो काल ने किमे बात हो, थम ए कह द्यो, तन्ने बेरा था तो बताई क्यां तै कोनी। अरे कुछ ना होवे, तू पानी घाल दे बस। ठीक सै। खामखा की बात में दिमाग मत लगाया कर। पहला जब मैं आप तै बात करया करदी ना, तो मन्ने कसूता डर लाग्या था अक बाबू ने जब बेरा पट गया तो छोह में आवैगा। लेकिन काल जब आपां रात ने वार तक बात करां थे ना, तो माँ घणी तंग होगी अर माँ ने सुबेरे बता दी बाबू ती। मेरे तो न्यू होगी थी, इब बाबू छोह में आवैगा, बात नहीं करण देगा आप ती। पर बाबू ने तो नॉर्मल रिएक्ट करया, बोल्या कोई आट कोन्या, रिश्ता तो कर ही राख्या है, कर लेगी बात। यही तो हल सै साली बंदूक। है ना? और? जी, माणस मार दे, सजा कोनी तावली। बिल्कुल। है ना? बस एक बार रिश्ता हो जाओ, फिर करी जाओ बात। हाँ, अर जणू तो किसी छोरी का हाथ भिड़ा दे ना। वा छोरी थपड़ा देगी, बाबू ती तो बाद में बात जागी। अच्छा। हाँ, चलो नी, भूख लाग रही, किमे खा लेवां। ये तो खा के आई थी। फिर लागे, के करूं? दिल दीवाना पागल नौकरी ना करे, के करना है? तू करेगी के घर का ही करेगी? मैं? हाँ। घर ए रह लूंगी ना, जिस तरह आप शाम ने आओगे थके हारे ड्यूटी पर तै, फिर गरम गरम खाना बनाऊंगी। और अगर मैं ही साथ में जाण लागी, फिर कौन करेगा रोटियां? एक काम गलत सै तेरा। के? तो दो प्लेट बनवाओ, एक में कोन खा सकते अभी? तो एक ने रख देवांगे। भैया, ये ले जाओ, एक में खा लेंगे, ठीक है? किसका फोन आ गया? माँ का? या के कहोगी? हेलो। सविता। हाँ माँ। ठीक सै बेटी? हाँ ठीक हूँ, थम बताओ। ठीक सां बेबे हम तो, थारी सुनाओ। के सुनाऊँ, बता क्यूकर याद आई? ए बेबे, याद के आई, वो छोरी ने मैं तो जाके पूछ कर आई, पसंद आ गई थी मेरे तो। माँ, इतनी बात होए पाछे तू फेर उसे ने पूछ कर आई, कर दिया ना वो है बाबू आला काम। ए बावली बेटी, तन्ने कोनी बेरा, मैं भी उलझ गई थी। मन्ने सारा बेरा माँ, थम जितने चालू बणो हो, ठीक है, इब बाबू की अर तेरी एक राय होगी होगी, इब थम अपनी सलाह मिलाए जाओ। म्हारी जात मत पूछियो कदे भी, ना किसे के जिए में, ना किसे के मरे में। हाँ, ये तो हद कर दी बेटी तन्ने तो। के बात होगी, छोरा का भी ढूंढ बस जाएगा, तू तो जमा ए कोनी पगे लागण दे। तो मन्ने या बात कही है कि इसका ढूंढ ना बसणा है? हर बात ने मेरे ऊपर ही क्यों लेके आया करो थम? जब थमने ना सुहाती ना तो ऊं कह दो, मैं तो ऊं आण की टाल कर दूं। पर ये इतने बड़े बड़े काम करने भी जरूरी थे के? बेबे, मैं तो पुचकार आई, चाहे मार चाहे छोड़ मन्ने। पुचकार आई ना तो कर लिए अपने का ब्याह, म्हारे पे मुंह मत धोइए और ना दोबारा मेरे धोरै फोन कर दिए बस। के बात होगी? कर दिया वो ए काम, हम खामखा ए गए थे के पां ठा कै उड़ै? इतनी कह कै आई थी अक मखा उस छोरी गेला रिश्ता नहीं कर दोगे, मैं आप देखूंगी। अर उसे गेला रिश्ता कर आए। तो फिर तेरे के जोर पड़ै है? कर आए तो कर आए। जोर क्यां तै कोनी पड़ै, मेरा के भाई कोनी वो, अक म्हारी किमे अहमियत ए कोनी उस घर में? अहमियत होंदी ना तो अगले पूछदे अर तन्ने गेली लेके जांदे। मरण दे ने, इब चाहे कुछ करो, हमने कोई मतलब कोनी। अर मैं तो इब इनके नंबर ब्लैक लिस्ट में डालूंगी, अर जब तेरे धोरै फोन आवै ना तो ठा नहीं लेगा, हमने कोई मतलब कोनी उस घर तै। ठीक सै, कोन ठाऊं। कर लेंगे उनने जो करना है। वही छो माई रही। हनुमान है? भाभी, राम राम। राम राम देवर। किस ढाल बुलाया था मेरे से? देख देवर, हाथ जोड़ के कहूँ हूँ, मेरी छोरी नाटै है इस रिश्ते नै, अर अगले नै कह दिए, कोनी बणै। हाथ जोड़न तै काम कोन चलै भाभी, डांगर पशु कोनी, एक मिनट में पुचकारै हो, एक मिनट में नाट जाओ। म्हारी भी तो मजबूरी समझ ले, जब मेरी छोरी नहीं बड़ेगी मेरा छोरा का ब्याह में, तो के फायदा इसी रिश्तेदारी का? मन्ने इसी बन्नो की जरूरत कोन्या। भाभी, तन्ने तेरी मजबूरी दिखगी, अगले की कोई इज्जत सै कि नहीं, न्यू बता। इज्जत सै, समझां हां सारी बातां नै, फिर के करूं, मैं भी मजबूर सूं। इब यो रिश्ता कोनी होवै, चाहे एक बै कुहा ले अर चाहे लाख बै। चाले पाड़ दिए, कोई जबान की वैल्यू ही कोनी थारी तो। मैं तो देवर एक काम कर सकूं हूं, गोली गाली खा के मर सकूं हूं, और तो मेरे बाकी मैं कोनी नै। ना, मर तो मैं जांगा फिर, बिचौलिया तो मैं सूं नै, मुश्किल तै मना के आया था उन्ने। कोई बात ना, कहंदा हो तो मैं उनके पां पकड़ आऊंगी जाके नै, पर यो रिश्ता बणे कोनी। इब तो साफ नाट जी अगले नै। ठीक सै भाभी, तमने जो कर दी ना कर दी, मेरी आत्मा बहुत रोण लाग रही है, भीतर ना रो मेरा। कोई बात ना देवर, के करां, मजबूरी है, कह दिए उनने, न्यू कह कोनी बणै यो रिश्ता। तू तो मुंह ढक के लिकड़ जाएगी, मैं कित मुंह दिखाऊंगा? इब किमे कह ले चाहे मन्ने तो। बाबू, और जिसा तू है, सारा कह उसे तेरे यार दोस्त, कितने तसल्ली नहीं। भाई, तू चुप रहा कर, ये बाळकां आली बात मत ना करया कर 24 घंटा। के बात होगी? क्यां तै लड़दे आण लाग रहे हो बाबू बेटा? खेल बना रख्या अगल्या ने, ये फिर फोन कर दिया, अक कोन्या करते रिश्ता। इसका क्या मतलब होया रोज की रोज? मेरे आप समझ में ना आ रही। तो पूछो ना बिचौले ने, उस दिन तो ठोक बजा के कहा था ना जी, आगे इसी गलती ना होगी। दबा है ना माँ, मुंह फोड़ की बात कोनी बूझदा, के बात सै? तो और फिर के करूं मैं? छोरी आले की तो हमेशा मरांती आई है। छोरी आले की मर जब होया करे, जब छोरी में कमी हो। ना कमी थी ना माँ, जब भी छोरी में कमी काढ दी। चल बाबू, वो बिचौलिया ने देखांगे। क्याएं जोगे ना छोड़ रखे। छोरी का रिश्ता और किते करां, उस तै पहले आके टपक ज्या सै। अरे ओड़े दब ना जाइए, कदे ओड़े दब जावे। तू दबना के था, ठोक बजा के बात करके आई हो इब के? तमाशा बना रख्या जमा ए। इब नीचे नै मुंह राख के काम चाल जाएगा के राजबीर? जवाब दे मन्ने। भाई, के जवाब दूं? जवाब देने जोगा छोड़्या कोनी मैं तो। के करूं, मैं घणी सुना के आया हूं, लेकिन उनके कोई पल्ले सरकार कोनी। तो म्हारी के गलती सै? हम कड़े मरां जाके भाई? साहब, थारी कोई गलती कोनी, उन्होंने तो हम गधिया बना दिए, हम अर नाट ज्या हैं। या बात तो आपने भी कह दी, अर या बात राजबीर कहन लाग रहा है, सारा गाम भी नुए कहन लाग रहा है कि म्हारी गलती कोन्या। पर मन्ने एक बात बता दो, मैं अपनी छोरी ने बिठाऊं कड़े? खराब माटी तो म्हारी हो रही सै ना। भाई, वो तो मानने कोनी। नू है, मेरा छोरा है, उसके लिए ब्याह दूंगा। उसके तो 3 किल्ले आवैं भाई, मेरे छोरे के 9 किल्ले हैं, और बीड़ी तक गायब कोनी। राजबीर, तै तो ब्याह देगा, और ठीक बात सै, लेकिन उन्हें के सबक मिल्या? तसल्ली तै बेइज्जती करांगे उनकी। या बात भी सही है भाई। उस छोरा का पोची बंधवावांगे इसकी छोरी की। किसी बात करो हो, किस तरह पोची बंधवा दोगे? आदमी हम बैठे हैं, जायज बात करे। काम तो देख ले के करे हमने। 4 महीने रिश्ते नै हो गए, धणी बीर की ढाल बात करें वे, पोची किस तरह बंध जाएगी? अरे जिब्बे तो कहूँ सूं, बात कर ली, बाण बना देंगे, साथ तसल्ली हो। हाँ भाई, नू करया करें। अपना धोरै तो बात बनावा लग रहा, और छोरी बांध दी पोची, अर काल तेरे गेल बन रही हो, तू बंधवा ले पोची। कमाल हो गया भाई, हम तो किम्मे कह ल्यां, वा ए उल्टी लागे है। कोई जायज बात बोल। भाई, एक बार बैठ जाओ, सुलझा लेंगे, बैठ की बात होगी, बैठ जा। ओ भाई, ओ भाई राजबीर, हाथ जोड़ूं सूं, मन्नै कोन्या करणा रिश्ता, इन्हें इनके घर नै भेज दे, मन्नै तेरे तै बात करणी है। भाई, मैं पा लिया हूँ कति दुखी। तेरे छोरे गैल मैं अपणी छोरी का रिश्ता कर ना सकता। क्यों भाई? देख, तन्नै आसी ढाला बेरा सै, दोनों छोरा छोरी आपस में बात करे हैं, थारा कुणबे का काम सै। काल नै दोनों आमी स्यामी होगे, तो के बीतेगी उनके ऊपर? गाम में सौ ढाल की बात उठेंगी। ज्यांतै कहूँ हूँ, अक दोनों का रिश्ता खटाओ कोन्या। देख भाई, वो तो मानने कोनी। अर मेरे छोरे रिश्ता करे कोनी तू, न्यू के ढाल बात बनेगी? तू एक काम कर, उस छोरे तै मिलवा दे मन्नै, उस तै बात करूंगा मैं। बाबू छोड़ दे ना, जिसे वो है, उन्ने बरगा छोरा पावैगा, के बात करनी है? तेरे कान पे मारूंगा, तन्नै बेरा क्या है चीज का? कोई बात करन लाग रहा। धमकाओ ना, कोई बात नहीं, वो भी ठीक कहने लाग रहा है। और छोरे तै मिलना है ने, मैं मिलवा दूंगा, ठीक सै? देख बेटा बजरंग, तू अपणे मन तै मन्नै अपणा बाप मान्नै है या नहीं मानता, इस बात का मन्नै कोन्या बेरा, पर मैं तन्नै अपणे दिल तै जमा ए मानूं हूँ। बस तेरे तै और कुछ ना मांगता, तू मेरी छोरी तै ब्याह कर ले। तो मैं तो तैयार सूं ही। मेरे बापू नै अर मेरी माँ नै मना ल्यो। वे तो ना माने बेटा। तू बता, तेरे दिल में के सै? उनके ऊपर तो किस तरह हूँ मैं? बेटा, मैं एक छोरी का बाप सूं, अर मन्नै बेरा है मेरे ऊपर के बीतण लाग रही है। जिस दिन तू बेटी का बाप बणेगा ना, अर रिश्ता टूटेगा, जब तन्नै बेरा पाटेगा अक एक बाप के दिल पे के गुजरे है। के सोचण लाग रहा है? मैं कहूँ हूँ, जब वे ना मानते ना, तू ले जा मेरी छोरी नै अर ब्याह कर ले। मैं हमेशा थारे गैल खड़्या पाऊंगा। बेटा। ना पापा, मैं उनके ऊपर तो कोनी हो सकता। ठीक सै तो, जै तन्नै यो ही मन में ला लिया, तो यो ही सही। पर एक बात हमेशा याद राखिए, मन्नै तू दिल तै जमा ए मान राख्या है। कदे भी जिंदगी में कोई काम हो ना, मन्नै टोक के देखिए, मैं खड़्या पाऊंगा। प्यार वफा है, प्यार सजा है, प्यार दुआ है, प्यार खुदा है, प्यार यही है, देख दीवाने, प्यार यहाँ किसे ऐसा मिला है। एहसास नहीं तुझको। आ गया। आ गया। के चल रहा है यो सब? खिलौना के मेरी जिंदगी? आज ब्याह करना है, काल नाट द्यो हो। मेरे घर के की कोई इज्जत कोनी इसमें, बेइज्जती कोनी होण दूंगी। समझूं हूँ मैं। के समझो थम? तो यार, मेरी माँ। हाँ, कदे मेरी माँ नाटगी, कदे मेरी बेबे नै दिक्कत होगी। खुल के जवाब दे उनती, ब्याह करना है तो भी अर नहीं करना तो भी, ताकि मेरी जिंदगी का रोज रोज तमाशा बनना बंद हो जा। मेरे जवाब का तन्नै बेरा ही है, मैं तो तैयार हूँ। अगर तैयार है तो फिर कर ले ना ब्याह, के की बाट देखै है? जी, थोड़े नाराज हैं, मान जाए, फिर मानदे कर लेंगे। देखूंगी कद कर लोगे। अर एक बात और कहूँ, यो मिलना जुलना तो कर दो कम, और घर क्यां नै समझाओ और संभाल लो उन्हें, ठीक है? जब ये बात बनेगी। तू छो में ना आया कर। छो में भी ना हूँ मैं। तो इनका दिमाग किसा है? और जब किसी दिन मेरे घर के का दिमाग फिर गया, फिर के करोगे? और किते उनने मेरा ब्याह कर दिया, सहन कर लोगे इस चीज ने? ठीक सै, मैं कह दूंगा माँ नै। जो भी फैसला लेना है ना, जल्दी ले लियो, बता दिए थारती। ये भी जाओगे? हाँ, जा हूँ। इब तो यार खन्ना मर जावां ने, तो ठीक हो जा कटहरे से। क्यों भाई बजरंग, ऐसी के बात होगी? बात का तन्नै सारा बेरा है यार, म्हारे घर के मानदे कोनी, अर उन बेचारा कसूर भी कोनी किमे। रोवैं दोनों, न्यूं तो मधु, अर न्यूं मेरा सुसरा भी यार, न्यू कह, तू बेशक मन्ने बाप नहीं मानदा हो, मन्ने तू बेटा मान लिया। वे तो सही है भाई अपनी जगह, इब अपने आल्यां ने देखनी पड़ेगी। अर मधु भी तन्ने हद ते ज्यादा प्यार करे है बजरंग भाई, देख। तो आपणे मानते तो कोनी। अरे इब तो न्यू लगा ले, अपने सर्कल के जितने ही बंदे हैं, सबने बेरा पाट रहा है मधु का अर तेरा। वो तो बेरा है भाई, मन्ने के न्यू बेरा था न्यू बनेगी, ना तो मैं दूर रहूँ यार। इब घरक्यां ने के दिक्कत आ गई इस बात ते? पहले बेबे ने आट ला राखी भाई। इसमें बेबे का के मैटर है? तन्ने छोरी पसंद रही, अगले ने तू पसंद रहा, अर तेरा बापू खुद पसंद करके ना रिश्ता करके आया था यो। अरे मेरे बापू ने तो रिश्ता करया करया था, कह जोगा सै तो कोनी। अरे के मेरा सुसरा देख, इबे खुली कह दी उसने, बेटा तू ले जा इसने, अर मैं तेरा साथ दूंगा। वो तो सही है अपनी जगह। इब न्यू बता बजरंग भाई, उस छोरी की जगह जे अपनी बाहण होंदी तो अपने पे के बीतती भाई? या बात तो ठीक है यार। तो इब ताऊ ने मना ना दूं? मानदा तो कोनी। के कहो भाई वे? न्यू कह भाई, छोरी गेला करण आए कोनी हम तो। न्यू ना मेरे लिए माँ, न्यू ना मेरी बेबे। मैं एकला पड़ गया भाई खन्ना। जिब मैं तेरे धोरै आया था, करूँ तो करूँ के? मेरे तो यह सूझे मैं मर जाऊँ, ये आप कर लें किमे करणा हो पाछे तै। मरणा कोई सलूशन थोड़ी है भाई, न्यू बता। तै एक काम कर, मधु ने लेके भाज जा, ठीक है? महीना दो महीना बाद ने सारा सब किमे ओके हो जाएगा। और वैसे भी थारा तो रिश्ता हो रहा है। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था। चलो, चल। माए। क्या तन्ने मांदा आवे है? यो टाइम है तेरा आण का? कोड आणा हो गया? आज आ जा लिया, आज पाछा आऊँ भी कोनी। क्यां तै? क्या मतलब है? अरे न्यू क्यां तै बोला है? मेरा मधु गेला ब्याह करोगे? उस गेला ब्याह कोनी हो भाई तेरा, एक बै कह अर चाहे लाख बै कह। मैं उसने लेके भाजूंगा फिर। तेरा दिमाग में फर्क सै के? हाँ, सै। म्हारी इज्जत का ख्याल कोनी तन्ने? थारी इज्जत के हो रहा है? उनकी इज्जत कोनी माँ। फिर जब हमने रिश्ता करणा ही नहीं, यो और दाग लगवा दे म्हारे। अच्छा, उनका दाग कोनी लग गया? थमने दो बार कर लिया, एक बार मेरा बाबू करया और तै भी करया ही, और फिर नाट जाओ हो। तो तेरे ती बात कोनी बताई थी के फोन पे? कितनी बेइज्जती करी थी उन्ने मेरी। क्यां तै करी थी उसने? रिश्ता नाट गया था मैं। फिर? मेरी बात सुनो, चाहे तो तै नाट, अर चाहे मेरी माँ नाटो, अर चाहे सविता नाटो, मैं इब किसे की कोनी मानूं। बता दी, मैं उसने लेके भाजूंगा इब। ठीक सै, भाज जा भाई, हमने तेरी जरूरत भी कोन्या, जब म्हारी इज्जत का ख्याल कोनी तन्ने। जा, लिकड़ जा। के करण लाग रही है तू? सही करण लाग रही हूँ, इसने शर्म कोनी आंदी। बता, सरेआम न्यू कह सै लेके भाजूंगा। अरे माँ बाप की भी कोई शर्म होया करे। आजकल के बालक डूबण की पकड़ रहे हैं जमा। ए माँ, शर्म है ना, जिब्बे इतने दिन हो गए मैं डट रहा हूँ, ना तो पहले चला जांदा। ठीक सै, जा, लिकड़ जा। अर आड़े शकल ना दिखाइए। कोनी दिखाऊं, जिंदगी भर कोनी आऊं थारे धोरै। कोई जरूरत भी ना आड़े बड़न की, हम भी मर गए तेरे ना के आज तै। रे तूने के करया यो? इकलौता छोरा है, किमे कर बैठा तो? करण दे, मरा ए तो गा। इस तै फालतू तो किमे हो कोनी। और तेरी जिद्दी न्यू कोई नो रहोगी। मैं तो जिद्दी न्यू ए राखूंगी। मेरी छोरी राजी नहीं है ना, तो ये रिश्ता मेरा होड़ कोनी दूं मैं इसका। अरे रिश्ता रास्ता पाछा देखा जाएगा। के बोली तू उसते ही? तो उसने कोनी दिखा के? इतनी मुश्किल तै पाला था मन्ने यो, इन्हें दिनां खातर के? एक मिनट में न्यू कह दी जा मर जा। तू भी मर जा, जा का जा, बेशक तै। अरे किमे कर बैठेगा छोरा, आगे ना हो ले तू। कर बैठेगा हिमायती तू उसका। हिमायती के करेगा? एक औलाद सै। इस एक ने नचा रखे हम। मेरी बात सुन, फोन चालू ना राखिए जब तक कोर्ट के कागज तैयार नहीं हुए। महेश तै बात हो रही है, कागज तो एक ही दिन में तैयार हो जाएंगे मेरे। चलो ठीक है, जल्दी करके करवाइए। जा बेटा, ले जा इसने। बाबू, मन्ने ना सोची थी कदे भी तू मन्ने इस ढाला विदा करेगा। ए लाडो, मैं और के करता? इब हालात तो इसे हो रहे हैं। अर किस माँ बाप का अरमान ना होता अपणी बेटी नै धूमधाम तै विदा करै। पर इतने नसीब में ही होए बेटा, या ही किस्मत सै। जल्दी करो अंकल, फिर कोई आ जाएगा नहीं। जा बेटा, अर मन्नै दूर मत मानिए, जदी फोन करेगी ना तो मैं जब आ जाऊंगा। बजरंग, के करण लाग रहे हो बेटा थम यो? कही थी ना माँ मन्नै। तो बेटा नू भाज के ब्याह करणा ठीक कोनी। तो और के करूं? थम तो जिद्दी ला के बैठ गए। इनकी इज्जत का खा लिया कोन था हमनै। सही कहा बेटा, हमनै इनकी इज्जत के बारे में माड़ी सी भी नहीं सोची। एक बार भी न्यू सोची हमनै, अक देख बेटी म्हारे भी है, जब म्हारे गेला न्यू बण जांदी तो हम कड़ै मुंह दिखांदे। अर चौधरी साहब, तेरी बेटी नै न्यू विदा ना करै, धूमधाम तै ब्याह के ले जावांगे। चौधरी साहब, के करण लाग रहे हो? इतना तो मत गिराओ मन्नै। आप छोरे आले हो, आपका सम्मान तो हमनै करणा चाहिए। गलती हुई है जी म्हारे तै, उसका पश्चाताप करणा चाहवां हम। हाँ जी, माफ कर दो हमनै। मेरी बेटी की आंख्यां पर पट्टी बंध रही थी म्हारे। हम अपणे अहंकार में मरी गए, बाळकां के बारे में सोच्या ए कोनी। उसनै मेरी बेइज्जती कर दी, मन्नै उसकी कर दी। सदा यो चालैगा के? ये नहीं रहे तो म्हारे पै के है फिर? चौधरी साहब, नू कह्या करै, जब आदमी जागे जब सवेरा होवै। मैं तो बस नू ए चाहूँ, इनका ब्याह हो जाए। करवावांगे जी। धूमधाम तै ब्याह होगा जी। मेरा बेटा बरात लेके आवैगा तेरी बेटी नै ब्याहण। ठीक सै बेटी, इब तो मैं मेरे बेटे नै ले जाऊँ। ठीक सै, अर बरात लेके आ जाएगा। चल बेटा, इब घर नै। इब तो खुश है बजरंग भाई। पक्की बात सै के इब? पक्की बेटा। अर तेरी भाण नै बड़न भी कोन दूं मैं इब। उसके तो भुकाई फिरूं थी। वा भी मान जाएगी। माँ, जब आप ए सारे करड़े कहांगे, तो इसकी के हिम्मत सै? हाँ, सही। अरे भाई, मैं तो थामनै भी कहूँ, देखो, सारा परिवार कहेगा ना, तो छोरी की के हिम्मत है, वा फालतू बोलेगी। माँ बाप जिसका नहीं होंगे, परिवार होगा, तो भाई हम तो या ए कहां, हाँ, एक बात की जिद्दी ना पकड़ो, जो रिश्तेदारी हो ना, उसकी इज्जत करणा सीखो। अगले की इज्जत करोगे ना, जिब ए अपणी इज्जत रहेगी, नहीं तो अपणी इज्जत भी कोन जागी। बाकी थामनै स्टोरी देख ली, समझ गए होगे हम के कहणा चाहवां हां। जय हरियाणा, जय भारत।